तारा अखिया के काजरा हे जान झगड़ा करा देले बा। तो बिल्कुल सही पकड़े हैं भैया, काजरा तो सचहू में झगड़ा करा देले बा। जब से ये गाना मार्केट में आइल बानू, अरे का गजब के झगड़ा होता। पूरा भोजपुरी के गायक का राइटर मिल के एकदम जबरदस्त झगड़ा करता। बाकी हमारा इस समझ में नहीं आवत कि ई झगड़ा काजरा वाली मैडम के चलते होता कि लोग गानावा चोरा के गावता, यही खातिर होता। और का बताई ये भैया, जब जब ये मैडम आवेली कुछ ना कुछ तो बवाले होखेला। पूरा झगड़ा के जोर ई मैडमे बाड़ी लो। बहुत पहले खाली ई लिपस्टिक लगा के अइली, तब का ये भैया पूरा डिस्ट्रिक्ट हिला देहली। अबे कुछ दिन पहले ई बिंदिया लगा के आइल रही हम। अरे बाप रे बाप, पूरा इंडिया में इनकरे चर्चा होत रहल। अब एकरा बाद से देखी काजरा लगा के आइल बड़ी, गजब के नु झगड़ा होता। कबो ये बिंदिया लगा के आवतारी, कबो ठलाली लगा के आवतारी, तो कबो काजरा लगा के आवतारी। लेकिन जब आवतारी बस तबाही मचावतारी। लेकिन टेंशन के कोनो बात नहीं है भाई लोग, झगड़ा क के खुद काहे गरम होता रलो। एक आदमी कूलर लेके आइल बा, जा लो वो कूलरवा के तनी हवा खा लो और ठंडा जा लो।